ही सवाल असांजे साथी नौजवान शायर दिलशाद ख़ासकेली पुछियो आहे। कंहिंजी जुदाई में दिल दाहूं करे जे रोई पए त पोइ उनखे कीअं माठ कराइजे? उन खे कंहिंजी जुदाई में अगरि दिलि रोअंदी आहे त उनखे माठ कराइजे, मतिलबु तसली ॾिजे। तसली सां माठ न करे त पोइ वरी को न को कलाम झुंगारे उनखे ॿुधाइजे। कहिड़ो कलाम फौज़िया? रोना दिलड़ी जहिड़ा फटिजी विया। वाह वाह, रोई थी जिन लाइ उहे माण्हू मटिजी विया। बकौल शाइर, प्यार दरिया हुआ, दरिया बि लटिजी थो वञे। नेठि इंसान आहे, इंसान बि मटिजी थो वञे।